देखिए, एक्चुअली बात ये थी कि ये जो टीचर्स अभी आज जो टीचर्स की हमने हर साल स्टार्ट किया स्टेडा की तरफ से, स्टेडा पहले फंक्शनली नहीं था। स्टेडा का रोल बढ़ाया, टीचिंग लाइसेंस लाए, तो उसके बाद हमने कहा कि जो अच्छे पढ़ाने वाले हैं, उनको अप्रिशिएट किया जाए और उनकी मेरिटोरियस एक सिलेक्शन हो। तो इन्होंने 800 टीचर्स ने वीडियोस के थ्रू किया और थर्ड पार्टी ने इनको जज किया कि कौन टीचर अच्छे हैं, कौन नहीं है। तो उनमें ये था कि मैंने कहा, ये नंबरिंग भी नहीं करें, बच्चे इसको भी नंबर से निकालें। पहले, दूसरे, तीसरे नंबर के चक्कर में बच्चे पे बड़ा जहनी टेंशन होता है, बच्चे की तख्लीकी सलाहियत ख़त्म होती है। इसलिए टीचर्स को भी बाहर निकालें, उसमें डिफरेंट नाम दें आपके। विजनरी है टीचर, एनर्जेटिक है, डायनेमिक है, जो भी डिफरेंट है कि मोटिवेशनल जो नाम है, वो दें। तो आप देखिए, नए कि हमारे पास अच्छा 93,000 से ज़्यादा टीचर्स जो हैं, वो सिस्टम में आए हैं। अभी उन्होंने प्रूव करना शुरू कर दिया है। उनको आपने बोलना वो देखा होगा कि वो किस तरह वो बोल रहे हैं। तो मैं समझता हूँ, क्वालिटी टीचर्स की इंडक्शन से ही ये सिस्टम आगे बढ़ेगा। आपने कहा कि प्रीवियस वाले टीचर्स का कहा था। अब देखिए, उनकी रिटायरमेंट का वैसे भी इतना है। मैं नहीं कह रहा कि पीछे वाले अच्छे भी टीचर्स थे, उसमें बहुत अच्छे टीचर भी हैं, मगर काफ़ी ऐसे भी हैं जो किसी मेरिटोरियस टेस्ट के बगैर आए होंगे। अब तो उनकी सर्विस की लेंथ इतनी हो गई है कि they are already leaving और एग्जिटिंग, एग्जिट कर रहे हैं वो। तो मैं समझता हूँ कि वो अपनी रिटायरमेंट से जाएंगे। जितनी सीटें खाली होंगी, हम नए नौजवानों को मौका देंगे, नए इसमें आएंगे तो उसको फिर आगे ले जाएंगे। समूरी दुनिया में इहो कॉन्सेप्ट आयो आहे त ॿार जिते ख़ुशि किथे रहे थो। ॿार घर में सीमट जे दीवारुनि मां निकिरी वरी ॿाहिरि सीमट जे दीवारुनि ते में अची वेहे थो। हाणे ॿार खां चॉइस पुछी त को बि इंजीनियर ठाहे कोन थो त तोखे कहिड़े क़िस्म जो स्कूल खपे, तूं ख़ुशि किथे हूंदे। असीं पंहिंजी मर्ज़ी सां स्कूल ठाहिराए छॾी। मूं त पंहिंजी इंजीनियरिंग विंग ते क्रिटिसाइज़ कई त हुननि खे इहो बि ख़बर कान्हे त बाबा, तव्हांजो सिंध में सदियुनि खां कलाम हले थो, लॻी ॾखण जी हीर, मारू मुंहिंजा मीर। ॾखण जी हवा ई माण्हुनि जो ज़िंदगी आहे। गर्मी जॾहिं शदीद थिए थी, तॾहिं ॾखण जॾहिं घुले थो त उन जे उहो हमेशह घर जेके ठाहींदा हुआ असां वटि माण्हू, उन जो मुंहुं हूंदो ॾखण तरफ़, पुठ हूंदी हुई उत्तर तरफ़, त सियारे में उहो सीउ खां महफ़ूज़ रहे ऐं गर्मियुनि में हवादार रहे। तो असां वटि इंजीनियर जेके ठाही था वञनि, जो मुंहुं लॻो पियो आहे उत्तर, पुठ लॻी पई आहे ॾखण। त मूं उन्हनि खे वेही जहिड़ा करे अॼु मूं इन कॉन्टेक्स्ट में ॻाल्हि कई त ॿार खां कॾहिं कंहिं पुछियो ई कोन्हे त तूं हिन सीमट जे दीवार में ख़ुशि आहीं या हिकिड़ी कची भित या हिकिड़े वण जे हेठियां बेचूं रखी तूं पढ़ंदे त उहो तूं वधीक ख़ुशि हूंदे। त ॿार जी मर्ज़ी मुताबिक़ ई उनखे इंफ्रास्ट्रक्चर प्रोवाइड कजे। पूरी दुनिया ईअं करे पई, दुनिया जा जदीद मुल्क ईअं कनि पिया त जिते ॿार वधीक ख़ुशि रहे। मूं मिसाल ॾिनो त दुनिया जे केतिरनि मुल्कुनि में हुननि जंगल स्कूल्स ठाहिया आहिनि। ॿारनि खे वठी वञी झंग में विहारनि था, ॿार खे चवंदा त हिते तूं इन इन्वायरमेंट में वेही शयुनि खे सिख ऐं सवाल कर मूंखां।